सब मन के जय जीसु। साधारण काल के तीसरा एतवार, आज के पवित्र सुसमाचार संत मत्ती के सुसमाचार अनुसार अध्याय 22 पद संख्या 34 से 40 तक लियाल जा है। प्यारे भाई और बहन मन, सुसमाचार के हर एक पृष्ठ के खोले एक बात बेर बेर हमार सामने रखल जायल। उ बात है कि जब जब यीशु के एक साधारण सा सवाल पूछल जायल, तब यीशु उस सवाल के जवाब में बहुत ही सुंदर, गहरा और एकदम असाधारण जवाब देवेना। नमूना लागिन गेला हफ्ता के सुसमाचार में हमरे मन सुनली संत मत्ती के सुसमाचार 22:15 से आगे सवाल पूछल गेलक का कैसर के मलगुजारी देवे चाहिए। यीशु जवाब दे रहा है, जे ईश्वर के ईश्वर के देवा और जे कैसर के उके कैसर के देवा। दूसरा सवाल ई होवे चाहिए कि ईश्वर के का है के? ईश्वर तो सब कोनो सिरजा है अपन महान प्रेम से लगिन सब कोनो तो ईश्वर के रह के, से लगिन सब कोनो के ईश्वर के देवे चाहिए। ओहे प्रभु के आइज के सुसमाचार में सवाल पूछल गेलक कि सबसे बड़ आज्ञा कौन है के? हाँ, हमरे मन जानिल सिनाई पहाड़ में यहूदी मन के 10 आज्ञा दियाल जाए रहे, मगर समय के बढ़ते बढ़ते यह 10 आज्ञा 670 ठू जोरनी फोरनी आज्ञा में एकदम बदल जाए रहे। से लगिन एक साधारण व्यक्ति के कौन सबसे महत्वपूर्ण आज्ञा है के जाने शायद जरूरी भी रहे। और यह सवाल के जवाब में यीशु आज हमरे मन के इतना सुंदर जवाब देवे ना। देखे गेले पुराना ग्रंथ के विधि विवरण ग्रंथ के अध्याय 6 पद संख्या में दियाल जा है, हे इसराइल, अपन प्रभु परमेश्वर के सगरो हृदय से, सगरो आत्मा से और सगरो शक्ति से प्यार करबे। और दूसरा किताब में मानो लेवी की किताब में अध्याय 19:18 में वचन कहल जायल, अपन पड़ोसी के अपन समान प्यार करबे। यह दुई अलग अलग किताब विधि विवरण और लेवी किताब के ई दुई आज्ञा के प्रभु यीशु एक आज्ञा में मानो जोड़ देवे ना। जैसन की रुपया के दुई पक्ष रहेल से लिखे प्रभु आज के सवाल के जवाब में कहलाएं, हे इसराइल, तो अपन प्रभु परमेश्वर के सगरो हृदय से, सगरो आत्मा से और सगरो शक्ति से प्यार करबे और अपन पड़ोसी के अपन लिखे प्यार करबे। पहला और दूसरा मानो एक और सबसे महान आज्ञा बनलक। ई आज्ञा जब प्रभु हमरे मन के दिलाए, हमरे मन के ई सवाल पूछे होतक कि परमेश्वर के हमरे मन का देवब, कि परमेश्वर के हमरे मन के सन प्यार करब। इकर पहले हमरे मन थोड़े समय सोचब कि ईश्वर हमर लगिन का करलाए, हमरे मन के कितना प्यार करलाए। संत योहन के 6:3-16 में कहल जायल, परमेश्वर हमरे मनवा जैत के इतना प्यार करलाए कि ऊ अपन एकलौता बेटा के हमरे मनवा जैत लगिन दे दिलाए, जेकर द्वारा कि जे केऊ उकर बेटा ऊपरे विश्वास करी ऊ अनंत जीवन पावी। सचमुच। ओहे पिता परमेश्वर, हमर समय में हमर संगे रहे के लगिन फैसला कर लाए। एकला उतना नहीं, हमर संगे मनुआ के रूप में अवेक लगिन फैसला कर लाए। यानी अब परमेश्वर हमर संगे मनुआ के रूप में प्रकट होलाए और से लगिन हमर उचित है के, हमर कर्तव्य है कि हमरे मन परमेश्वर के रूप के मानवा के रूप में देखे के पारली और ओहे मानवा के रूपी ईश्वर के हमरे मन सगरो हृदय से प्यार करे हमर उचित और कर्तव्य है के। ओहे प्रभु हमरे मन के बेर बेर शिक्षा दिलाए। जदि रौरे मन के याद करवाए देबो मैं, ओहे प्रभु अपन अंतिम बलि भोज में भोजन से उठलाएं और चेला मन के सामने ठेहुना लाएं, गोड़ धोलाएं। ओहे प्रभु कलवारी पहाड़ में अपन मारन के पछे अपन जान लेवैया मन लगिन अब परमेश्वर से विनती हुए करते हुए कहलाएं, "हे अब्बा पिता, ये मन के क्षमा कर दे, कारण कि मन नी जाना थाए कि का करा थाए।" ओहे यीशु ई दुनिया से विदा लेवे के पहले और एक सुंदर वचन दिलाएं। संत जोहन के सुसमाचार 13:34 में हमरे मन पढ़ीला, प्रभु कहलाएं अपन चेला मन के, "मैं तोहरे मन के एक नया आज्ञा देवात हूं, तोहरे मन एक दूसरा के प्यार करा, जैसन कि मैं तोहरे मन के प्यार कर लो।" उकर मतलब, प्यारे भाई और बहन मन, यीशु हमर लगिन प्यार के उ सुंदर महान नमूना के दिखाई दी हैं, छोड़ दी हैं। यीशु ना एकला अपन वचन से, मगर अपन व्यवहार से, अपन कर्म से वही प्यार के हमर बीच में प्रकट कर लाए। इकर मतलब यीशु लेखे हमरे मन के भी ओहे ईश्वर के और एक दूसरा के प्यार करे चाहिए। प्यार करे के समय में प्यार करे के मतलब होलक, यीशु ईश्वर ऊपर इतना आज्ञाकारी बन लाए कि ऊ अपन जीव तक समर्पण कर दिलाए, जेकर द्वारा कि यीशु हमरे मनवा जैत के मारन के अपन ऊपरे लेते हुए हमरे मन के ईश्वरीय जीवन, यानी अनंत जीवन प्रदान करवाए। ओहे प्रभु यीशु के शिक्षा मुताबिक चले के लगिन हमरे मन के सामने आज बहुत बड़ चुनौती रखल जायल। का हमरे मन सचमुच में प्रभु यीशु के हमर सगरो हृदय से, सगरो आत्मा से, सगरो शक्ति से प्यार करा थी? पहला योहन के 4:20 में वचन कहल, जे केहू कहल कि मैं ईश्वर के प्यार करात हूं, मगर अपन भाई या बहन के घृणा करेल, ऊ झूठा ही के, कारण की जे भाई और बहन के हमरे मन देखिला, मुलाकात करीला, से के यदि प्यार करे नहीं पारिल, तो ऊ अदृश्य ईश्वर के हमरे मन कैसन प्यार करे पारब? से लगिन हमार प्यार जेकर संगे हमरे मन जिया थी, चला थी, बुला थी, ऊ मन के तो पहला प्यार करे हमार कर्तव्य है के, हमार फर्ज है के। तब जाय के सचमुच में हमरे मन ईश्वर के प्यार करे पारब। संत मत्ती के सुसमाचार अध्याय 25:40 में वचन कहल, न्याय के दिन राजा कहबाए, तोहरे छोट से छोट मोर भाई या बहन लगिन जे कोनो करला, ऊ सब मोर लगिन करला। प्रभु के एहे सुंदर वचन, एहे मानो ईश्वरीय नमूना, ऊ अंतिम दिन के न्याय के नमूना हमरे मन के लगिन पर्याप्त शिक्षा होवेल कि हमरे मन ईश्वर लगिन जे कोनो करे खोजिल, उके एहे हमार मनवा भैया बहन लगिन पूरा करब। जैसन कि सूरजमुखी फूल बिहान से सांझ तकले बेर बटे अपन नजर के सब खने देखत रहेला, से लेखे हमरे मनवा जैत भी हमार सृष्टिकर्ता ईश्वर बटे, ओहे स्वर्ग राज बटे हमार नजर के सब। खान टिकाले रहब और ओहे नजर केर हमरे मन कहब जिम्मेवारी जवाबदेही होवी हमार भैया के, हमार बहन के। हमरे मन सेवा, क्षमा भावना या हमरे मन उ मन के प्रति प्रेम के आचरण में हमरे मन जुटले रहब, उ मन के सेवा जातन करब। जब जब हमरे मन केखो भैया बहन के क्षमा करे से हमरे मन के तकलीफ होवेल, उकर मतलब हमार दिल में उनकर प्रति प्रेम के कमी है। से लगिन हमरे मन जब तक एक दूसरा के सेवा, एक दूसरा के दया, एक दूसरा के स्नेह से जीवन जीते रहब, हमरे मन सचमुच में ईश्वरीय प्रेम में हमरे मन जीवित रहब और तब जाके यह प्रेम के द्वारा हमरे मन यह दुनिया में ईश्वरीय राइज के लाने परब और प्रभु परमेश्वर के ऊ अनंत जीवन के राइज, ऊ ईश्वरीय राइज हमार यह दुनिया में पूरा हुई। सेकर लगिन तो कहल जायल, जहां प्रेम है हुआ ईश्वर है, जहां प्रेम नखे हुआ ईश्वर अवश्य नखाए, कारण कि ईश्वर के दूसरा नाम है के प्रेम। ईश्वर प्रेम है काए और से लगिन हमरे मन के वही ईश्वर संगे रिश्ता जुड़े के लगिन एक दूसरा के सचमुच में मन और हृदय से प्रेम के रिश्ता, दया के रिश्ता, क्षमा के रिश्ता, सेवा के रिश्ता में हमरे मन के जीवन, ख्रिस्तिया जीवन के चले के लगिन आगे बढ़ते रहे के है। यह हमार ख्रिस्तिया धर्म के सचमुच में सबसे एक नंबर पहला शिक्षा है कि हमरे मन उसन प्रेम करब जैसन कि ख्रिस्त हमरे मन के प्रेम कर लाए। प्रभु परमेश्वर हमारे प्रेम यात्रा में हमरे मन के अपन पर्याप्त मात्रा में शक्ति देवक, कृपा देवक, बल देवक, अपन वहे महान ईश्वरीय प्रेम से भर देवक, जेकर द्वारा कि हमरे मन भी एक दूसरा के प्रति वही प्रेम भावना से हमार जीवन यात्रा यानी अनंत जीवन के यात्रा में आगे बढ़ते रहा। परमेश्वर हमरे सब मन के शक्ति और बल देवक। आमेन।